इब गर्मी होण लागी, नींबू पाणी पिया कर, चा छोड़ दे, फिर ग्लूकोज चढ़वाणी पड़ेगी तेरे। के करूं, सिर दुखै था, उठते ही बेरा ना आज तक के होया। हे भगवान, देख किसे ढूंगे का ढूंगा लाए बैठे हैं, शर्म नहीं आती तमने? बुढ़ंगड़, खड़े हो और सब्जी लेके आ। लियाऊंगा बेटी, दुकान तो खुलण दे ढंग तै। दुकान खुल रही है, और जब ना खुल रही होंगी ना, तो उड़े ती जागा, इतने खुल जाएंगी। इसका इनके लिखा हुआ है। तो बेटी, साइकिल की चाबी दे दे, ले आऊंगा सब्जी। जहाज मंगवा दूं? बुढ़ंगड़, तने शर्म तो आवे कोन्या? पांच टीप पाड़ दी तने साइकिल की। बोझ देख कितना हो रहा सै, साइकिल पे बैठ के जावेगा यो, पैदल पैदल हो ले। बेटी, काल का पां दुखै है इसका। घणी मेर लेण की जरूरत ना है। और हाँ, तू नया सूट पहर के कित जागी? कुछ ना, आज बरती थी तो न्यू सोची कि तड़के मेरी भाभी ने दिया था ना, ये पच गई थी वो आई। मन्ने न्यू कही थी नया सूट कान मुकान में पहर के जाओगी, और कितने पड़े, वे नहीं पहर सकती। ए बेटी, आराम तै बोल ले। आज बरती थी ना, वो ज्यां तै पहर लिया, बदल दूंगी, पे बदल दूंगी मैं। किन दिखा के आई मंदिर में? सही सही बता दे। किसने दिखा के, किसने दिखा के आऊं थी मैं? तो बेटी, मैं सब्जी ले आऊंगा, कड़िया ना कर दे। ले आऊंगा नहीं, खड़े हो। जानी, जानी, देखा नहीं, देखा। लिकड़, लिकड़। शिक्षा देने की जरूरत ना, कौन देखा और कौन ना देखता। आराम तै चला जी, अच्छा, आराम तै हाजिर। गोदी ठा ले जाए ना। आराम तै चला जाइए, शर्म कोनी आंदी तने? बूढ़ा आदमी है, किते पड़ जाएगा, हैं? बूढ़े आले लक्षण सै थारे। हम भी कोनी बैठदे न्यू एक खाट पे, ज्यूकर तम बैठो सो। हाँ, तो थारी के उम्र आगी बेटी न्यू बैठण की? ना। ये तो कमाण की उम्र है, अपना कमाओ और खाओ। म्हारी तो कमाण की उम्र सै और थारी रोमांस करण की। थारी उम्र में थे ना बेटी, हमने न्यू धंधा पीट्या है, हमने बैठण का जब भी टेम कोनी मिल्या। हाँ, तो इब भी तेरी उम्र कोनी लिकड़ रही, इब भी कमा, इब भी धंधा पीट। म्हारे खेलण कूदण के दिन सै, हम करांगे लाइफ ने एंजॉय और तम करोगे काम। समझ में आई? आई है कि नहीं? कानां में तै ना लिकड़ै, आएगी समझ में। कानां में तै ना लिकड़ै? इब लिकड़ी है कि छू? असली रूप तो तने देखा है ना मेरा। चल। लारी ओड़ बड़ा बिंदा तू, हैं बडंगड़े। बेशरम कती, लटकणे वाले पहर रही सै। खड़ी हो, धो के ले ना। जाओ। धो के ले आ। पड़ गया था। पड़ गया था। बैठा है उल्टी खाट पे। और भी धरे हैं मोरी पे, सारे मांज दिए। और चुग ले ये भीतर तो सारे। आज तो बरती हूँ। हाँ, तो बरती है तो। काम तै बचण की मारी बरती रहवे तू, अक खाण की मारी। तड़कै तड़क इतना बकवा दे, पसीना ल्या दे मेरे कती। एक्टिंग मत ना करे। तड़कै जब मंदिर में गई, जब तो बड़ी मटकती चली गई, इब ला रही है ढूंगा का हाथ। न्यू के पैंडा छोड़ूं तेरा मैं, काम तो करना पड़ेगा प्यारी। ए भरमा, मेरी काकी ने नरा चूरमा खवा दिया। फिर क्या हो गया? क्यों हो गया के फिर? न्यू अच्छे थोड़ी बोलो। लग रहा है। उसकी छोरी बान बैठी जिद, मन्ने भी तो गिच करके दिया था। ए, कितने क रह गए तेरे ये बान तेले और? क्या तो है? तड़के सांझ पर मन्ने अच्छा ना लगता, न्यू किसे होगा ना, वो छालनी ठा के जाना। हे भगवान, दुनिया भर के बहाने दे रखे सै, इब्बे तो मौका सै उल्टे लेण का। ए, इब्बे क्यों मौका सै? यो ब्याह जावे जब ले ले रही है। अच्छा, छोरी के दे रखे तो छोरी के लूंगी उल्टे। कसूती है भरमा तू, बता। अच्छा। मैं कहूँ थी, भरमा कोई जरूरत कोनी है, उस दिन तेल चढ़ा दियो और उस दिन तार दियो। बस। 7 दिन तो बिठाई हूँ। हाँ तो सही तो सै, जिब्बे तो पूरे होंगे। खुआ रख्या सै दुनिया तई। आहो, खुआ रख्या है। बता, कोई बात हुई? तड़के जाओ, फिर सांझ ने न्यारा के जाओ, उनने का नहाओ धो। मेरी काकी का तो लैट्रिन बाथरूम भी बढ़िया कोन था, इतना भीड़ा सा कती, सांस घुट गया होंदा मेरा उड़ै नहाती हाण भी। बेबे, 4 दिन की बात और रहगी। देख ले भाई। अरे, 4 दिन भी तो लिकड़ना क्यूकर? ये लिकड़ जाएंगे। रीति रिवाज है, पहले तो ही चाल दिया हूँ। कोई बात ना, टिक्या रह मेरे बीरा, तेरी बारी आओगी ना जब पूछूंगी तने। अच्छा, न्यू बता, बाजार का तने कोई काम सै? पार्लर वाली ने बुला रखी हूँ, एक फेशियल रह रहा है, न्यू बोली आज, आज ये कर दूंगी। हाँ, तो मैंने को सुबह ही जा सै बाजार में, जांदा छोड़ जाएगा और आंदा लिया आऊगा तने। हाँ। हाँ, चाल बेबे। ठीक सै, न्यू है, उड़ै तो बैठ के करेगा के, भीतर तो बड़न ना देवा पार्लर वाली। हाँ। हैं? यो छोड़ देगा, तू अपना और काम कर लिए भाई। अब बुआ बाहर ने भेज दे लेण ताई, वे के फिर ब्याह आले दिन आऊंगी। बेबे, किसने टाइम सै आज पहली बैठण का, वार ताली आई बड़ी मुश्किल तै सै। वही ओड़े बैठी रहेगी। तेरे चाचा को उसने न्यूज़ कोनी, अगले छोरी घर न जा ली, तू घर न चाले है। हाँ। ओड़े बातां ही मुफली पड़ी जागी, बतौरी तो सही वा। ठीक सै, मन्ने तो ये लुगाई चैं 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 बोलती भी कोनी अच्छी लागती घणी ही। ए, कोई ना, बाणे नीची खेंच लिया अपने, अपना काम है, कारण बिगाड़ना कोनी आपने। अरे मैं के काम बिगाड़ कर राजी हूँ भाई, काम करना चाहिए। ये तो ना काम ना बढ़ाण आले काम घणे करण लाग रहे हैं, काम खंडावें घणा, करें कम सै। ए बाणे, न्यू बण्या करे ब्याह शादियां में, तन्ने के देखी कोनी हो रहा। बावली सै या आधी, कोनी ज्ञान इसने। हाँ, मन्ने कई बार ब्याह कर लिए ना, मन्ने ज्ञान हो रहा होगा। हाँ, ये तन्ने देखे तो सै। वो तेरे चाचा वाली, तेरे ताऊ वाली के नाम से बाने काढ्या करती, देख्या तो करती ना। किसी की जाया करती, मन्ने बता दे। हाँ, यही तो बात सै, बीमारी तो मोटी है इसे, जाया कोनी करती। कोना मन्ने न्यू घणा हांडना फिरना और ये चलत्तरबाजी पसंद। अच्छा, ठीक सै। और एक बात और कहूँ, कदे ना तेरी काकी जय जय करे, ओड़े बैठ जा जाके ने, टाइम तै आ जाइए, दिन छिपण तै पहली। मैं तो आ जाऊंगी टाइम तै, पर उन्हें कह दिए तू। के कह दिए? ठीक सै, वे ना, ओए, पाछे भी ना उठण ना देती, न्यू कहूंगी ना, इब टाइम कोना होया, इब कोनी जाणा, लिकड़ण ने कोनी देंदी घर तै। तो बेटी, सारे काम टाइम पे ही बण्या कर, आडे टाइम पे के के कर दे बता। ओए, तू क्यों बैठ गया? काढ ले वा मोटरसाइकिल है। यो भी बरमा गेला ही फूक दे भाई, ने भी तेरा काम करने वाली आ जावे। हाय, छोरी का तो हाथ में सै, छोरे का तो हाथ में कोनी। किसकी ल्याऊं बेबे बगा के? आटा साटा में कर दे भाई मेरा। वो रहण दे। तड़का न्यू कहूं रे, एक छोरी थी, अर वा देख तगड्डा में ब्याही सै। तो ठीक। वा उसकी नणद, वा उसकी नणद है। तो ठीक तो सै, यो ब्याह जावे, तेरा काम करने वाली आ जावे। रहण दे। मेरे लाडो ने धुंधड़ा कर। तू एकली काम करेगी, तन्ने मेरी याद नहीं आओगी? हाँ, या बात तो सही ना, कोई बात नहीं, याद तो आओगी बेटी, फिर काम करी जाऊंगी, तेरी याद करी जाऊंगी। यो काम भी ना करया करती। बहू आ जावे ना तो भूल जाओ और तुम मन्ने, ठीक सै? हाँ, या बात तो ठीक है। जाया हूँ फिर मैं भी। हाँ, जाया। अब मेरी बुआ ने भी बोल जाएंगी, कह जाएंगी। हाँ, न्यू कह मेरी माँ एकली सै। कह जाएंगी। टूम ठेकरियां ने संभालेगी, कान जागड़ियां ने। आगी रे। हाँ, बस। देख ले, कितनी हरकतन सै। एक एक बात इसी राखे सै दिमाग पर जमाई। और उसके बाबू ने तो जमाई सोधी कोनी। राम ने जाणे क्या हम बढ़ रहे हैं, बाजार के थोड़े काम तो कोनी होंदे। पूनम, ए रेखा। हाँ ताऊ, के कहो है? बेटा न्यू कहूँ, ले टिफिन में रोटी घाल दे, मैं भी काम जाऊंगा। फिर काम जागा ते? जो एक काम हमने एक रोटियां का, और काम कोनी हमने? ये तो न्यू बेरा है, अक मैं सवेरे धंधा पर लिकड़ूंगा, मन्ने टूक तो चाहिए कम से कम। फिर अपने ती करे है, मरत दे कमा के। हाय, और इसे तो गुलछर्रे ना करता मैं, घर नै ल्या के दूं सारे पीसे। तेरा ना बेरा के करता हो के ना। मैं के करता हूँ, हाँ? ये किसी किसी बात करण लाग रहे तम? सही करूँ सूं मैं, मन्ने बेरा जिसा सै तू। ले बोल, जिसा सै उसा, किसा सूं भाई? अरे टिप्पण बांधण ने किते दफ्तर में बैठेगा जाके? ये तो दोपहर टूक तो खांगा, भूख लग गया है, सारा दिन काम करूँ तो। हाँ, कट गया तेरा तो कालजा, कर दूँ चूरमा तेरे ती। भाई, मन्ने चूरमा की जरूरत ना है, है ध्यान। Our new बता, सोमवीर ने 5000 रुपये के करया था भाई, उसने परसों लेके दिए थे। फिर दिए थे तो बूझ लेता उससे ते, मेरे तै के बूझा है? तो भाई, तेरे ताई तो बताए होंगे, अक मैं यो काम करूंगा, मेरे ताई तो के मना कही, भले 5000 रुपये दे दे, मेरे तो 100 काम सै। ना तो मन्ने बेरा अर ना मेरे तै बताई, मेरे तै कहने की कोई जरूरत ना सै। भाई, छो में क्यों आओ हो? ना रोटी देन टाल कर दो। छो मान के काम कर रहा सै, ले जब खड़े हो जा सरपा के। मन्ने चाह कोनी भाई, ठीक है, आके सरपा के खड़ा हूँ मैं, अड़ै नाचूं मैं, ठीक। जा तै, जित जाणा काम पर चला जा, अरे बना बनी है रोटी। फिर मैं दोपहर फिर उल्टा आऊंगा, उठाए। फिर तेरे पालंडे हो सै, आ जाइए। यो और एक छाती पर छड़ा। बड़ा सुथरा काम कर रखा था सारा, ये चीज इसी ठेल ठेल दे रखी थी कति जन। माँ। हाँ। किधर जा रही थी? अरे, उस सुमन के लत्ते दिखा रखे थे, एक बार देख के आई सूं, दो चार तिल धर आई भाई। हाँ, मेरे भी लत्तां ते याद आया, वो कौन है वो तेरी सहेली, उसकी छोरी का भी कार्ड आ रहा था, तन्ने देखा कोनी? हाँ, आ रहा है भाई, उड़े भी जाना है, चल पड़ेगा कि तू गेल्या? माँ, मन्ने के टेम है, बड़ी मुश्किल काम लग गया हूँ, फिर धंधा ना मिलेगा, जे एक दिन की टाल कर दूंगा तो। अच्छा, तू न्यू बता, रोटी पानी खा ली? रोटी तो ना बनी माई भाई। क्या था भाई? मैं गया था भीतर ना, फिर सोमवीर की बहू ने बोली, दोपहर बनाई रोटी। अच्छा। हाँ। धंधा पीटा तू सारे दिन, रोटी मिला ना दोपहर है। मन्ने तेरे ते पहले कही थी, मखा बेटा, अपने बालक अपने हो हैं, अपनी बहू अपनी हो है, ठीक सै? कोई बात ना माँ, फिर के बात होगी? इब न्यू बता, उनके 7 साल की नहीं बेइज्जती करवा लेंगे घर की। फिर अपना ब्याह क्यों ना करवाता? अरे वा करेगी तेरी सेवा, वा देगी तने टाइम पर टूक। इब मैं तो कल न मर जाऊंगी बेटा, हैं? तने कौन संभालेगा? न्यू बता दे, इतनी जिद नहीं पकड़या करते। अक मैं तो ब्याह करवाऊँ कोनी, बात सुन ले भाई, मन्ने बहुत देख ली है। ये जिसे टूक देंगे ना, उसा तेरा भी जी जाना है, मेरा भी जी जाना है। ये मैं ब्याह करूंगी भाई। ये भी न्यू बता माँ, इस घर की ये भी तो बहू होंगी। और जब वा इनतै बेहतर की आगी तो फिर क्या करेगी तू? बेहतर की आगी ना, कोई बात कोनी। कम तै कम न्यू कहणिया तो सै अक म्हारी सै। ठीक सै, आजकल वाए बात सै बेटा, अच्छी भी सै, न्याऊ भी सै, पांचू आंगली एक सी ना होती। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, एक बात जाणू हूँ, भगवान है ना, तेरा बुरा कोन्या करै। बस सीधी बात सै, तू सबकी आत्मा का ध्यान रखै है ना, तो तेरी आत्मा का ध्यान वो परमात्मा रखेगा। न्यू बता माँ, इसी कोई बात ना है। अर तू ताई भीतर जाके मना तू पहले तो इब घरां चाल, रोटी पोऊंगी, रोटी खा लिए। ना माँ, मैं लेट हो जाऊंगा। इब चल, कम से कम जागा कित? के माड़े जाऊंगा बस, 20 एक किला परे हूँ। 20 एक किला परे है ना, तो रोटी पो के मैं ले आऊँ। माँ, तू रहण दे, तेरे कन कौन चाल्या जा? कोई बात ना, किसी की मोटरसाइकिल पर बैठ के आ जाएंगी। माँ, वो डेयरी में आणा होगा। हाँ। बस तो फिर कोई ना, मैं रोटी सेक के ले आऊँ। देख, तू ना आइए ना, कोई आओ तो पहुंचा दे ना, मैं कहीं खा लूंगा आज, आज। ना, फिर? किसी को ना खाणी। तू माँ के हाथ की खा के देखिए आज, इसी बढ़िया चूरमा मोर के ले आऊंगी। माँ तो दुखी हो जाएगी, रहण दे। या आई मैं। रेखा ए। आ जा, ऊपरे बैठी हूँ। ऊपर तो बैठी सै। क्यां तै इतनी टाडण लाग रही थी, के बात सै? ऐसे ही टाडूं थी। क्या हुआ? और आया एक काली नाग। हैं? के बोल्या? इकड़ मांगा था, धमका दिया। ए बेबे, इसका तो भरता ए कोन्या, कितना खावेगा ये पूरे दिन? यो हमनै खा के जब सबर आवैगा इसका, इतना ना आवै। शर्म ए कोनी आंदी इसनै तो, जब बे इब चा दे दो, इब रोटी दे दो, इब मन्नै पाणी दे दो, एक यो एक काम रह गया के हमनै? कोई और आराम तै बैठ भी नी सकते के? हाँ, बैठेगा, न्यू कहा काम पर जाणा हमनै, यो बैठेगा किते ऑफिस में जाके। बता के काम करेगा यो, लेक्चरर लाग रहा किते, हैं? मैं तो आड़ै ऊपर आई थी, वो जलवा पूजन होण लाग रहा था उनका, वो देखूं थी। कड़े के जलवे पूजन देखण देता यो, ये का जलवा ए खत्म ना होता। शर्म ए कोनी आंदी, जमा ए बेशरम हो रहा है, यो तो लत्तां गेरण नै हो रहा है म्हारे पै कती। हाँ, लत्तां गेरण नै हो रहा है, टांग पै टांग धर के पाड़ देंगे सुसरे नै। या बात उसकै समझ में तो कोनी आ रही, वो तो न्यू सोचै है ना, अक ले इन्नै ना लुगाई बणा ले। लुगाई बणाण नै हम सूनी हांडां हां, वो ए बणा लेगा लुगाई। ना, इसनै दाब कर राख्या कर, उतनी ही सही रहेगी। ठीक, अच्छी सुणाया कर, आडे हाथ धर के लिया कर। मैं तो भतेरा ताड़ दूं हूँ, अर कदे तन्नै कहवै जब तू धमका दिए। तन्नै इसा लागै है मैं उसकी सुण लूंगी? मैं ना पकड़ाया करूँ रोटी राटी उसतै, ठीक सै? एक बार तड़के पो के धर दिया करूँ, खाओ तो खा ले, ना खाओ तो अपणी इसी तिसी करवा, ठीक? यो एक काम कोनी, हमनै पूरा दिन तो हम तेरे टिकड़े पाथण पै रहवां। क्यों दबांगे? काम करवाया कर बेबे, डांगरां का काम बता दिया कर। मैं तो भतेरा बताऊं हूँ, पर नर भाग सै निकम्मा। हाँ। काम तो टलता हांडे जाता ना, बेरा कोनी इसका। इसी की माँ इसा है यो। बेरा तो सही। हे, कोई बात कोन्या, इब इतनी सुनाने की जरूरत ना है। इस बात का तन्नै बेरा अर मन्नै बेरा, आपां कितने काचे कट रहे हैं। ना बेबे, मेरा तो है ना कति सही में सर में दर्द कर दिया, ऐसा माथा मार के गया है। ये जब क्यों सर में दर्द करे? 5000 रुपये दिए थे, तेरे तो बताई होगी के काम करया है। मन्नै बेरा ए कोन्या कद 5000 रुपये दिए थे। किस तै दिए थे? न्यू कह सोमबीर तै दिए थे मन्नै। फिर न्यू कह मन्नै के बेरा, अर दिए थे तो के बात होगी, तू रोटी कोनी खांदा न्यू कह। कह दी मन्नै तै। अब सोंदा कोनी आड़ै, बिजली का खर्चा नहीं आता, पाणी का खर्चा नहीं आता, के खर्चा नहीं आता न्यू कह। भतेरी कह ली, चाल इब नीचे। न्यू कह हिसाब देण की जरूरत नहीं है। कह दी थी मन्नै उस तै सारी, और के कहूँ इबे। एक एक कप कॉफी बणा ले दोनुआं की, और बूढ़ी बाढ़ी तै देण की जरूरत ना, आपां ए पीवांगे। कोल्ड कॉफी बणा ल्यां। कोल्ड कॉफी बणा ले, सही कह। आइसक्रीम, आइसक्रीम का डब्बा ले आया था एक कल। फ्रिज में धरया है। हाँ, चल। ए बेबे अनीता, अशोक नै मेरे कति लहू पी लिए। ए माँ तेरी ढब्बण का कार्ड आ रह्या है, चली जा ब्याह में। ए माँ तेरी ढब्बण का कार्ड आ रह्या है, चली जा। मखा भाई तू मन्नै एक दिन पहले छोड़ आइए, एक दिन पहले भी भतेरा है, मैं तो आगी। अर मन्नै न्यू ना बेरा था अनीता, दीवे तळै अंधेरा हो गया। हैं, देखिए, बटुआ सी छोरी सै। मेरा अशोक तो इब तै कवारा सै। जब मन्नै न्यू बेरा होंदा अक म्हारी छोरी ओड़ हो ली, हैं, तो इन्हां का दोनों का ना ब्याह कर द्यां। यो तो दीवे तळै अंधेरा हो गया। अर वो भी भाइयां के चक्करां में कवारा रह गया, हैं। हाय मेरे भाई, हाय मेरे छोट्या का करूँगा। अर वो फिर वो बोकड़े किसे आए हैं, कह ना जाणिए। नीता, तेरे तै तो मैं फोन पर सारी बतला ल्यूँ। ए, सारी तो बतला ले सै, मन्नै भी ना बेरा पाट्या जीजी। ना वाए बात सै, देख्या भाळ्या परिवार था, मन्नै तो बेटी ब्याहणी ही थी। वाए तो। फिर के चलो, सुख शांति तै रहो अपणे। और? हैं, घर बार की हो जा, अपणे सासरिया का ध्यान राखिए बेटी, ठीक सै? ना, ठीक सै। हाँ। के बात, बहू तेरी सेवा सेवा ना करती के? ए किम्मे ना करती, सेवा की तो बात छोड़, इब तेरी माँ तै तो मैं किम्मे लकोया ही नहीं करती। न्यू सोच ले बेबे, मेरी तो माँ की जाई सै ना, उन तै भी फालतू मन्नै अनीता। सारे होने हेमलता, हेमलता राखे जा मेरी तो माँ भी। मैं जब भी दुखी हो ना, मैं तो इस्से धोरै फोन मिला दिया करूँ, मैं नहीं करया करती अपने घरां घुरां फोन। तेरी बुआ के करे सै, हैं? तेरी बुआ? चाह चढ़ा रही थी वा। बेरा ही नहीं, हेमलता, इसी सल्लो सै, उठ के ना दे। छोरी तो इसी सल्लो होया कर, तन्नै के बेरा। क्या हो गया? बाबू नीचे क्यां तै बैठ गया? आजा, कुर्सी लिया। हैं? के हो गया? रीना। हाँ? तू भीतर जा। क्यों हो गया बाबू? ए बेटी, कोई किमे काम होगा। जा, किमे ले आया होगा गाम की खबर। फिर हाँ, के सै, किसका के हो गया, बीच भरने। म्हारा तो ब्याह में अद्धा बद्या हो सै किमे। बापू, सब ठीक है ना? हाँ, ठीक सै बेटी, तू सोच ना करे, जा। कोई गुरड़ गया होगा। हाँ, फिर मन्ने लागे सै कोई जवान ने मरया पाया होगा। आजा, आड़े बैठ जा। मरया कोनी। तो के हो गया? वो छोरा था ना, रीना ने ब्याहण आवा था, वो किसे बूझी ने लेके भाज गया। हैं? भाज गया? हाँ, किसे की छोरी लेके भाज गया। इब मैं के मुंह दिखाऊंगा, हैं? अरे, समाज में किस तरह बैठूंगा मैं? क्यूकर मुंह दिखावां, न्यू बता दे, क्यूकर वाड़ूं अपनी बेटी ने? चुप हो जा ना तू, रीना सुन लेगी। तो सुनेगी रीना, तो न्यू भी बेरा पाटेगा ही। सुन, और कोई रास्ता कोनी के? और रास्ता एक है, गोली खानी पड़ेगी आपने। ये है ना, एक तो ये बावली बात करनी छोड़ दो, गोली खानी पड़ेगी, न्यू करना पड़ेगा। कोई ना कोई भगवान एक रास्ता बंद करे, 10 खोल्या भी करे, ठीक सै। सारे बंद हो गए बेबे, कोई रास्ता कोनी। एक घड़ी में घड़ावा कित्ते होगा, न्यू बताओ ना आप। कारड़ फट गए, सारा बांट दिए, तई चढ़ गई, छोरी बाहर बैठ रही, के करूं भाई, लुट गई। नीता। आधी तो आऊंगी। नीता, मेरी बात सुन। के सुनूं? मेरा छोरा है ना, मेरा है ना छोरा, किसने बेरा है? अब तेरे जो ब्याहण आवैगा, वो छोरा कौन है? मैं हूं ना, मन्ने अपनी बाहण नहीं मानती? मैं तेरी बेटी ने अपनी बेटी कर कर रखूंगी। मेरा छोरा बहुत सूधा है, इस बात ने आड़े दाब दो। अक कौन भाज गया और किसने लेकर भाज गया, सिर्फ या बात ध्यान रखो, अक बरात आवेगी बस, और फालतू बात सोचण की कोई जरूरत नहीं है। अपनी इज्जत इस समय है, इब हम तीन बैठे हैं, और तू सिर्फ एक काम कर, अगर मान जा ना, तो तू रीना ने समझा बस, कदे वा इस रिश्ते खातर ना ना कर दे, क्योंकि बालक की सहमति बहुत जरूरी हो है। ये ठीक कहण लाग रहे हैं, रीना ने समझाउण का काम तेरा है, तू समझा सके रीना ने। अपने घर जाऊंगी, मैं जाके ना, और मैं थारे फोन का इंतजार करूंगी। ज्यूकर तू फोन करेगी ना, मैं अपने छोरे ने लेकर आ जाऊंगी। मन्ने तेरी इज्जत भी जरूरी है। बाकी न्यू ना सोचियो मैं गलत फायदा ठाऊं थारा, म्हारी इज्जत रह जावेगी। मैं तन्ने अपनी बाहण मानूं, मेरी बाहण ने दुख हो गया तो मन्ने हो गया। बस, बस, जा। ले बेटा। ए माँ, इसका छोटा सा काढ्या, मेरे घणा लंबा टिक्का काढ दिया। छोरा के लंबे टिक्के लिकड़्या करे बेटा। इतना लेट ब्याह है ना, भाभी देख के सुनी आई है। अच्छा, टोक लावैगा। बेटी, सोला पा भीतर कर ले। डट जा। क्यां तै? तू के नेग लेगी बेबे? अच्छा, तू मन्ने नेग देगी अर म्हारे टुकड़ा पै पड़े ना। एक बात बता, तू बुड्ढा लोग हो रहा, ये ब्याह करने की तन्ने के जरूरत पड़ गई थी, हैं? क्यां तै? इसने अपने बालक कोन्या चाहिए के? हैं? वो एक टाइम होया करे। Our new देख, सिस्टम तो देख इनका, यो काला भैंसा, यो भूरा सांड। सही कहे है, दिखण लाग रही है तै। अर माँ, तू किमे घणी नहीं बोलै है? ए बेबे, मैं किमे ना बोलती, इस बहू ने भीतर आ लेण दो। आजा बेटी। घणे दीदे पाड़न की जरूरत ना है। अर मेरी बात सुन, तू ले तो आई, पर रहेगी नौकरानी बन के इस घर में। चाले। चल बेटी, सोला पा धर ले भीतर पहले। अच्छा। की तरियां लखाओ है। चिंता ना करे, मैं हूं ना, मन्ने तो जाणा ही है। बस तन्ने और के चाहिए? के हो रहा है? आ जाओ, आ जाओ। रीना। हाँ माँ जी। वो मैं न्यू कहूं थी अक रोटी खाओगी कि पूरी बना द्यां? ना, इब्बे तो भूख कोनी मन्ने, भूख होगी जब आपने बता दूंगी। अच्छा, चा दूध की जरूरत हो तो बता दिए बेटी, मैं बना के दे दूंगी। ठीक सै? मैं तो न्यू आई थी, मैं कहा कही आना होगी बेटी ना, एकली ने बैठी ना, ये चली जाऊं। चल ठीक सै। आप तै एक बात पूछूं? हाँ। जो ये गेट पर इतना बोलण लाग रही थी, ये वे बहू है जिनका आप जिक्र कर रहे थे उड़ै? हाँ, ये छोटले छोरे की बहू है। यो बड़ला ब्याह ना करवाओ था, तो ये बड्डी तो होगी, ये तो छोटी है। तो फिर बोलण का तो कोई सलीका ना था माँ इनमें। बेटी, मन्ने तो इतने साल हो गए, मैं तो भुगत रही हूँ, अर तन्ने क्यों भुगतनी है? न्यारे घर, न्यारे बारणे, अपने घणा करे, तेरी न्यारी हो जाइए। ना माँ, मेरे ते कुछ बोल्या उस चीज का दुख इतना कोनी होया। आप तो ही बहुत गंदे तरीके से बात करण लग रही थी। आप तो सासू हो उनकी। आदत हो रही है मन्ने तो, न्यू कही जा है। क्यों? इसी आदत क्यों बनाई आपने? और इतनी आजादी क्यों दे रखी है? अक मुंह आई बके हैं ये, बड़े छोटे की इज्जत भी तो होनी चाहिए, इन्हें वा इज्जत करनी आनी भी तो चाहिए। इज्जत तो सीख कोना रही, बाकी या जो एक सै, या तो अच्छे पीसे आले घरां की है। तो माँ, पीसे आले घरां की है तो न्यू, मतलब मोल अपनी धौंस दिखाया करे या। और या दूसरी है, या बैकटी है, या इसने अपने के सी कर रखी है। मैं तो ना तो इन तै बोल्या करती, जो काम पड़ा दिखा वो काम कर दूं बेटी, और ना दिखा तो अपना सदरी है। काम भी आप कर रहे हो? काम तो करना ही पड़ा है। क्यों? या उम्र तो आपकी सेवा करवाण की है, काम तो इन्हें करना चाहिए। बेटी, जिसके कर्मां में सुख ना होता ना, उसने घणी उम्मीद ना करनी चाहिए। उम्मीद टूटे ना जब बहुत दुख हुआ है। अरे तू आगी, ये मन्ने कोई टेंशन सा है कोन्या। ये बोल तो बतला तो लेगी कम तै कम। इन गेल्या तो वो साजा भी कोन्या मेरा। हाँ माँ, या बात तो ठीक है। इब आपने कभी माँ अकेला महसूस ना होने दो। पर जौन सी आपने या बात कही ना, अक इन्हें इज्जत करनी ना आती, अगर मैं इन्हें इज्जत करनी सिखा दूँ, तो आपने तो कोई एतराज ना होगा ना? बावली बेटी, तू के सोचा है? मन्ने दिमाग ना लाया होगा, अक मन्ने कोशिश ना करी होगी। सारे बाजे बजा के देख लिए, इनका दिमाग ना ऐसा ही रहना है। ना माँ, आपने वे बाजे ना बजाए होंगे जिनके बारे में मैं सोच रही हूँ। माणस की परख है मन्ने। मेरे माँ बाप ने बता रख्या है, सिखा भी रख्या है, अक इंसान ने क्यूकर भांप्या करें। एक नजर में देख ली मन्ने दोनों जणी, और न्यू भी बेरा है ये ठीक क्यूकर होंगी। बस आपकी परमिशन चाहिए है। बेबे, घणी ऊपर तले की तो हुई है मन्ने। कदे पड़ोसी न्यू कह दे, "अक काल की आई और बहू तीसरी भी इसी लिकड़ आई।" न्यू है, बातां तो तेरे ते संभलती हो, तो बेबे संभाल के देख ले। न्यू सै इस घर ने। माँ, न्यू कहा करे, घी सीधी आंगली ते ना लिकड़े ना, तो आंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। अरे सीधी आंगली तो आपने बहुत टाइम करके न देख ली, इब बारी है आंगली टेढ़ी करण की, और वा मन्ने करनी पड़ेगी माँ। ठीक सै बेटी, जो तन्ने अच्छा लागे ना, तू वो कर लिए, मैं तेरी गैल्या हूँ, बाकी बस दायरे में रह के। चिंता ना करे माँ। तेरे ऊपर कोई न्यू आंगली ठाणिया नहीं होना चाहिए, अक इनके नई बहू आई थी और वा भी इसी लिकड़ी। दूसरे इसी बात ना कहूँगी माँ, बाकी ये सीधी जरूर हो जाएंगे। चल ठीक सै, किमे चाहिए ना तो मन्ने मंगा लिए, मैं ल्या दूंगी। अच्छा बेटी, ठीक सै, बनी रहो बेटी। ये तो कुछ चाहिएगा ना माँ, तो आप नहीं, ये ल्या के देवेंगे। बस देखती जा, इन्हें क्यूकर सीधा करूँ मैं। क्यां तै माथा पकड़ लिया है? सारे काम ठीक हो गए, देख कितना सुथरा काम निमड़्या है, हैं? माथा तो न्यू पकड़ राख्या सै। जै या हेमलता ना आ रही होंदी, तो के बणे रे अपने गेल? बणे रे, बणन का तो राह ही कोन्या था। बैठ जाएगा। हैं? लंगा रे। अर फेर एक मिनट लागी, के जवाब तो मैं तेरी बाहणां ने देती, के मेरे भाइयां ने देती, हैं? जवाब तो था ही कोनी, हैं? जवाब तो फोन ने ही खराब कर दिया था, कोई जवाब रहा ही कोनी था। मैं न्यू कहूँ सूं, म्हारी सदी ना, इसी हर माँ बाप की सदै, सबका साथ मिले, सबने। ना तो उस माँ बाप को कोई ठिकाना ना था, गोली खा के मरण के हक थे बस। ईब है ना, गर्व तो गाम में भी, गाल्यां में भी खूब घूम सकां हां, बाहर लिकड़ना सही हो गया, हाँ, नहीं तो दूभर हो गया था। हेमलता के दिमाग में आई बात है, मेरी तो मैं न्यू कहूँ खोपड़ी सी घूम गई थी, बेरा पाट दे की साथ, बस पूछे मत। अरे बावली रांड, तू खुद कह सके थी या बात? तो हेमलता ए कह सके थी, उस टाइम तेरा मुंह कोन पाटा था, खून का मुंह भरया था उस टाइम, हैं? माणस मर जा ना तो भी इतना धोखा कोनी हो। रो तो ले आदमी डीक मार मार के, अक यो काम हो गया। न्यू कहा करे, ठाडा मारा रोण दे ना, अर खाट खोस ले तो सोण दे ना। या बात तो सही कहण लग रही है, बुरा बखत सदा खड़्या कोनी रहा करे, चल्या जाया करे। और वा तो बखत पा री थी तो उसने संभाल ली बात। आगे बेटा। दिया बाबू रुपये वो। ठीक करया। दाऊ हिसाब करवाया सबका। ठीक करया, किमे कही तो कोनी ना? ना, किसे ने किमे कोनी कही, सारे राजी राजी बोले थे। बढ़िया हो गया। माँ, तू क्यों उदास हो रही है? ना बेटा, के उदासी होती, उदास तो जिब थी, जिब और किमे कहानी बन जाए। ये भी उदास लागे माँ मन्ने तो। सारे काम ठाट बाट तो हो गए, फिर भी उदास है माँ। बेटा, छोरी घर तो जाए पाछे है ना, ओहे जाया करे। कितनी सु नेड़े हो रही है, तन्ने कोन लगदी? लागे तो बाबू, फिर के करना? पराया धन हो है, वो तो आपके घर ने जागा, हैं? बेटी किसे के कोनी खटाया करे। सामरथ होई अर आग नै घाल ली। 20-22 साल वा अपणे धोरै थी, इब ब्याह तै की आग घर नै घाल दी। बाबू, इसी के बात करै है, बेबे के इब दूर गई है, इब तो आणा जाणा लाग्या ही रहगा। अर माँ, तू भी उदास ना रहवै, पहली ए तेरी तबीयत खराब रहै है। ठीक कहण लाग रहा है, देख छोरा, कितनी स्याणी बात करी है, हैं? अर तू है, ले हर जिद्दे उन्ने बातां लेके बैठ जा। इन बातां में ना खोई रहा कर, इन बातां में है ना, इन दीदां नै फुड़वा लेगी। जा बेटा, रोटी खा ले, इधर चाय पाणी बणा के ना। लासी ना खाइए, पहले घाटी सी सेहत जाएगी। ठीक है माँ। फिर तन्ने खा ली के रोटी पाणी? खा ली। ठीक सै, हंसमुख रहा कर, ठीक है। एक टिंगर है, इसके आगे तू कुण कुण करी जा है, इसके मन में के जागी? हैं? सारा दिन आंगण में दिख्या करती हांडती, किमे काम करते री ना कराई, यो काम भी माँ मैं कर लूँ, ना कदे रोटी खाण दी, ना कदे झाड़ू पोछा करण दिया। न्यू कहा करे, बेटे की माँ बुढ़ापा भरा पाणी। सच्ची कही है किसे ने, बोले बेटी की माँ राणी, बुढ़ापा भरा पाणी। देख स्याणी, ये बावली बात तो करे ना, बेटी पराया धन हो, ठीक है, पाल की पोस के आगले ताईं देणी हो है। आपिन अपणा फर्ज पूरा कर दिया ना, इब तू या दुआ करे, अक सुख शांति तै उड़ै प्यार प्रेम तै रह। पूनम है, ए पूनम, देख, सारे किते टोह आई अर ऊपर खड़ी सै, क्या बात होगी? क्या टेंशन ले रही है? तन्ने ना बेरा, टेंशन टेंशन ही घर में। ये टेंशन टेंशन है। तेरी अर मेरे जेठ की लड़ाई होगी। ये म्हारी लड़ाई ना हुई, टेंशन तो इसकी सै, मन्ने आई बाई चाली नहीं। इसकी क्यों टेंशन होती? नाते में तो बड्डी सै अपणे तै, और जेठानी लागै सै। फिर? कदे हमारे पर रोब झाड़ै। जेठानी तो तू भी लागै है मेरी, तन्ने मेरे पे कितना झाड़ लिया। फिर अपनी दोनों की तो एक सीटी सै। टेंशन लेने की जरूरत ना है, ज्यूकर इसका खसम नौकर बना कर रखा है ना, न्यू ए आ रहवेगी। मैं हूँ ना, क्यां नै खाई तू? देख लिए बेबे, मन्ने तो भी तेज लागै है। हूँ के? सांड सै, क्या नाम की तेज सै। जितनी चर्बी इसके शरीर पे है ना, उस तै फालतू इसके दिमाग पे पावेगी। घणी स्याणी ना आया करती है मोटी मोटी लुगाई। दिमाग कोन्या जब तक हूँ, जब ऊपर बैठगी ना तो गूसा काढ देगी अपणा। और हम तो उसके आगे बच्चे से सां। ना तो इसमें इतनी हिम्मत अक या म्हारे कानी लखा जा, अर ना मैं इसने इतना मौका देऊं अक या इस बारे में सोचे। इसा के करेगी तू? मेरे तो समझ में ना आ रही। मैं इसा करूंगी अक या खड़ी खड़ी मूतेगी, तू देखती रह अक मैं करूंगी के। देख, कदे खड़ी खड़ी हमें मूतां उसके आगे। ए, इतनी क्यां तै डरण लाग रही है? क्यों इतनी नेगेटिव सोचे है? बी पॉजिटिव, ठीक है? जितना अच्छा सोचेगी उतना अच्छा होगा। आज तई सासू सुसरियां की, अपने खसमां की, या फिर ये जेठ सा होए, इनकी बोलण की गुंजाइश होई है? इनकी तो ना हुई। जब इतने माणस कट्ठे हो के म्हारा किम्मे नहीं बिगाड़ सके, या के बिगाड़ लेगी? या बात भी ठीक है, पर इब ती ना उठी सै। कोई बात कोनी, मैं हूँ। अर इब्बे लाइन पर लाऊंगी उसने जाती ए। पर बेबे, जो तू ये स्ट्रेस ले रही है ना दिमाग पे, मेरे कती हजम नहीं हुई या बात। यार, तू मेरी कहबत में चालै है और इतनी टेंशन पाले बैठी है। बेबे, टेंशन तो सच्चे हो रही है, गलत ना हो रही है। ना, इस टेंशन ने दिमाग में तै कती काढ दे, अर बस तू अपनी बेबे के गेल्या लाग कर तमाशा देख। ठीक सै, जब तू कह तो नुए होगा। नुए होगा। काढ दे। तू मेरी गेल्या रहिए। मैं तेरी गेल्या ही हूँ। आप फिरकी बना दूंगी पूरे परिवार की। ठीक सै। चाय पियोगी? बना ले, पी लूंगी। मैं बनाऊंगी के? और? नौकरानी आ रही, उस पै बनवावांगे। चल फिर बनवा दे। मैं जा सूं और उस तै कहूँ हूँ, आ खड़ी हो ले, ठीक सै? चल, मैं भी चालूं, नहीं आजा, आजा। करूंगी। ए महारानी, धर इस फोन ने, खड़ी होकर चाय बना। मेरे तै बोलै है? तेरा बाबू बैठा है। पहले तो तमीज तै बात कर, तेरी जेठानी हूँ। अच्छा, तेरे तै तमीज तै बात करूंगी मैं। बड्डे तै तमीज तै बात करनी चाहिए बालकां ने। इस घर में बड्डे हम हां। मेरे ख्याल में तो जेठानी मैं हूँ थारी, तू भी देवरानी है और वा भी देवरानी है दूसरी। कौन जेठानी मानना है तने? तो जब मानो। उस जेठ का ही कोई महत्व नहीं है इस घर में, तो तू किस खेत की मूली भाई साहब? महत्व आज तै पहला कोनी था, इब इस घर में मैं आ गई, तो आज के बाद जेठ का भी महत्व होगा। सासू का भी महत्व होगा अर जिठाणी का भी। बहम सै तेरे इस चीज का, इस घर में न्यू चालेगी ज्यूकर हम कहांगे। गलत बात, बहम तो थारे है इस बात का, अक ज्यूकर तम कहोगे न्यू मैं चालूंगी। बहम हमने काढणा आवे है, कति सुथरा ढाल। तेरे खसम तै ना बूझी के, क्यूकर रेल बणाई राख्या करां हम उसकी? ना, खसम तै तो कोनी पूछी है, बाकी जिसकी रेल बनानी थी ना, और जितने दिन बनानी थी, तुमने खूब बना ली। गया ही वो थारा टाइम, इब रेल मैं बनाऊंगी। इब तू जाणती कोन्या हमने, हम किस खेत की मूली हाँ। जिस दिन तू जाण जाएगी, उस दिन ये शब्द तेरे मुख से नहीं निकलेंगे। जाणती तू भी मन्ने कोन्या, अक मैं के हूँ, कराटे सीख रखे हैं, कराटे चैंपियन रह ली मैं 2 साल। आई बात समझ में? ए बेबे, तेरा शरीर या बात कहता तो कोनी, तन्ने कराटे सीख राखे होंगे। कोई बात कोन्या, शरीर तो ना कहता, हाथ तो कहेंगे। क्या नाम के हाथ कहेंगे? एक थप्पड़ जब मेरा लग गया ना, दिन में तारे दिखेंगे तने। कसूती गलतफहमी ले रही है। काढ देगी तो घणी ठीक रहेगी। मैं न्यू कहूँ, इतनी ना बोलेगी तो ठीक रहेगी, चुपचाप उठ के चा बना दे। मैं? ना, तेरा बाबू। घणी नहीं बोलने लग रही है। तेरी इतनी हिम्मत, तने मेरे ऊपर हाथ ठाया। हिम्मत तो घणी है, देखेगी, आजा। ओहो, मन्ने लागे है रेखा की बात उसने मानी कोन्या। सही सोड़ सी भर दी उसकी तै। मेरी सासू आली भाज भाज का काम करेगी, कह्या नहीं करे, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। सही कलेश काट दिया इसका तै। के हो गया? तारा ही रिमांड। और मैंने कही थी ना, लाइन में ला दूंगी, बढ़िया रिमांड तार दिया। फिर तू मतलब इस तरियां क्यां तै हो रही है, जणु तेरा ही रिमांड तार रख्या उसने? ए, किसी बात कहण लाग रही है? मेरे कानी कौन लखा सके है? वो तो थोड़ा उसकी सर्विस फालतू कर दी ना, ज्यादा थोड़ी हाथ पां तो दुखेंगे, मोटी कितनी है वा। सही कह। है ना? फिर एक डंडा ले लेती। हाँ, कोनी याद रही डंडा लेना। अर मैं न्यू कहूँ थी, आगे तो वा कर लिया करेगी काम कुम, आज तो आपां कर ल्यां। क्यों? जब तन्ने मार ए दिए उसके, तो काम भी कर सके है वा। ओहो, कति नहीं समझती तू, घणी छेत दी, इब उसकी हालत कोनी रही उठण की। तो जा तै चा बना ले कॉपी, मैं पी लूंगी और तू भी पी लिए। ओहो, इब समझ में आई मेरे। हाँ। हल्दी के दूध की जरूरत सै उसने तै, पर चा में घी गेर के तन्ने भी दे दूँ, तन्ने भी उसके आच्छे घुसण बैठाई है। हाँ, सही कहण लाग रही है बात। बना ले बेबे। चाल फिर, प्या दूँ तन्ने एक कप चा। बनाओगी जब तो प्याओगी। रोण ने क्यों हो रही जब तू? रोण ने नहीं हो रही हूँ बेबे। छेती थी ना, इस कोड़ी के मेरे भीत लागी। फिर तन्ने जरूरी था इतना हंगा लगाणा? ए। चल, मैं दाब दूंगी हाथ तै। वा टूप धरी इधर थी, वा मसळ दूंगी। हे भगवान, जिसी मेरी सुणी इसी सबकी सुणिए। देर आए दुरुस्त आए, अच्छे आए, बहुत अच्छे आए। ये बेशक माटी संगवा ले। के खो गया तेरा? तू भी जोबळ में पड़्या रह है। जोबळ के? आदमी सुख शांति ही है घर में। फिर नहीं होनी चाहिए के? ना, न्यू तो होनी चाहिए। ले बाबू चाय। ले बेटी। ताता बड़ा से डर जा। हाँ, बस। प्लेट ले लो फिर आप। ले भाई। माँ, मैं घेर का काम कर के आऊँ। सुन, छानी भी और गोबर का भी बढ़िया ढाल करके आइए। के बात है? रेखा के के आ गया आज? घेर में जाण की क्यूकर कह दी? बड़ाई तो इतनी मारै थी या। समझ तै बाहर है मेरे तै। आज क्यूकर या बहू काम करे है? उण मन सा हो रहा है आज तो, केरा बूंद बांद होंगी है ना? आ सकै, मन्ने भी डर लग है। अच्छा। हैं? अच्छी दरमट सी कुट्टी है। कुट्टी है? छोरे ने मारी है? जब तै अशोक की बहू आई है ना, जब पाछे घर में शांति ही शांति है। और मैं न्यू कहूँ, या शांति बनी रहो ना, तो सही है। इसका मतलब यो है, अक मन्नै जो भी फैसला लिया ना, एक नंबर का लिया है अशोक बाबत। हाँ, यो तो सही है। सारा काम करना, ये टाइम पै चा देना, यो के चाहिए? अर छोटलियां नै लाइन पै ल्याण लाग री रे। अच्छा। कल या है ना, जो या घेर में गई है, इसकै स्यामी आडी बोलै थी। इब या रही जेठानी, सासू थोड़ी ना है अक सुणैगी। इसनै सुणिए ना, ले जाके भीतर अर कूट दिया दरमत सा। अर या वा खेल खेल रही है, वो जूदो कराटे कुण से होया करैं? वो हाँ, वो सेगा से मारया करैं। पुराणी फिल्मां मन्नै भी देख्या सै। मन्नै भी कती एक तकिया लगा दे सर उसको, वो मारया करैं गद्दा गद्दा। आगे सुण दे। मन्नै तो बस भीतर तै, आए, छोड़ दे, आए, कर ल्यूंगी। बस या आवाज सुणै थी। मैं बोली ना, मैं बस आपने तो बोलणा है कोन्या। घर का सुधार हो जाएगा। दो रोटी खा अर पाणी पी अर आँख कर ले बंद अर कान राख खुले, स्वाद जब आओगा। बतेरे दिन पापड़ पेल लिए, कत्ती मेरी तो गिंडो बणा रहे। माँ। हाँ बेटी। न्यू बताओ, सब्जी क्या की खाओगे आज? ये तेरा, तू क्या पनीर खाओ? बना दूं बाबू आज? पनीर। बणा लियो बेटी, खा लेंगे। तेरा बाबू पनीर हमने तो खाया नहीं। कोई बात ना, ये पनीर भी खावांगे। और देखिए, सांझ ने पूरी और पनीर की सब्जी बनवाऊंगी। पी ले चा। ले भाई। पनीर खागा। खा लेंगे हम। मिलेगा तो खाना क्या है। देख दे, मीठे बोल कर ना, आपां भी बलि का बकरा बनते हो। ना स्याणी, फिर तो म्हारी मिर्चें खा ली, मेरी औकात कोनी गुस्से गासे मरवाने की। भाई साहब, इब तो चाहे सूखी रोटी मिल जाए और हमने पनीर की जरूरत कोनी बेटी। पर जो ये है ना, ये हरामजादी, ये छोटली, जो तू लाइन पे ल्याण लाग रही है ना, बस मैं न्यू कहूँ, इसमें लागी रह। ये काबू की हो जाएंगी ना, तो घर स्वर्ग हो जाएगा। पर माँ, मेरे तो एक ए बात समझ में ना आ रही। काल ती तो वा रेखा इतनी कूद रही थी, और काल का बेरा ना उसका के हो रहा है, उसकी तो हवा गुम हो रही सै, बेरा ना। हाँ, या ही तो बात है, भाज भाज का काम करे आगे आगे, अर इब घेर का करण चली गई। रेखा, रेखा नहीं, काम तू भी कर ले नीचे चाल कर। कल सांझ के मशीन में लत्ते पड़े हैं, उन्हें कौन काढ़ेगा? तू काढ़ेगी, नौकरानी तो तू इस घर की। बाट मेरी देखे काम की, अक पूनम करेगी, भूल जाइए। थारा दोनों का मन्ने यो बहम काढ़ना है, अक मैं नौकरानी हूँ इस घर की। यो तो बखत बताओगा, कौन नौकरानी है और कौन महारानी है। आराम तै कहूँ, नीचे चाल कर मशीन में तै लत्ते काढ़ दे। डट जा, कल पिटी थी, भूल गई? मैं पिटी थी? हाँ। अच्छा, कसूती करोड़ी गलतफहमी हो रही है। क्यों? मैं कोन्या पिटी, पिटा तो कोई और ही था। के बात बताई कोन्या उसने? हैं? बेरा नहीं मन्ने। के बेरा? अपनी आँख्यां तै देख्या था? तन्ने तो उतना बेरा ना जितना तेरे ती बताया गया। अरे बताया के गया? अक मेरी पिटाई करी है। अर वा भी किसने? किसने? रेखा ने। थारा इतना ब्योंत कोन्या, दोनों मिलके भी ना मेरा हाथ ना ला सकती तम। अच्छा। आई बात समझ में? तमने बतेरी छाती भर ली घर क्यां की। मैं इन घर क्यां में तो कोन्या जो थारी मार और थारे बोल सहे जाऊंगी। आई बात समझ में? तो हम भी ना ओटां तेरी। मैं न्यू कहूँ, रेखा तो एक दो ओटे गई थी, तू एक भी ना ओटेगी। ज्यां तै कहूँ मन्ने तो तरस आवे है, नीचे पड़ के ना काम का हाथ ला ले। सांझ ने मटर पनीर की सब्जी भी बनानी है। अच्छा। हाँ। मटर पनीर की सब्जी। माँ बाबू की डिमांड सर गेला पूरी होनी चाहिए। इब तो तैयारी करन लग जा। माँ बाबू नै इसे मटर पनीर खवावांगे, याद रखेंगे वे। तू तो खवावेगी, तू के, तेरी माँ भी खवाओगी। क्यों रे, मेरे कन क्यां तै लखाण लाग रही है? तेरे कन तो सही लखाण लाग रही हूँ मैं। काम इसा कर रख्या तम तो। इब के कर दिया मन्ने? इब तो सारा काम भी करण लाग रही। पता के गलती करी है? एक बात पूछूं तेरे पर? सच बताइए। ठीक सै। कल रीना ने तेरे मारे थे ना? हाँ, मारे थे। आज भी दुखण लाग रही है देही, लील पड़ रहे हैं से भुंडे। किस आगे बताऊं और के बताऊं? कमीणी, कम तै कम मेरे तै तो बता देती। मेरी और देही तड़वा दी तने। तेरे ती के बताऊं, बेइज्जती हो गई मेरी। और मेरी और करवा दी गैल ए। फिर सही हो गया। हाँ। इब तू मन्ने किमे नहीं कहवे और मैं तन्ने किमे नहीं कहूँ। सही हो गया। जब तक मैं लत्यां कै लगा दी और तू गोबर कूड़े कै लगा दी, और नू और कह ऊपर तै, सांझ ने मटर पनीर बनाना है, माँ बाबू की डिमांड सै। जी ना, आज ती म्हारे तै आलू बनवाती हाण भी डर लागे था, तो ये मटर पनीर मांगें आज। देख बेबे, इतनी तो मैंने बताई ना थी किसे तै, अक मेरी बेइज्जती होगी, पर न्यू मेरे पे बर्दाश्त कोनी होवे। कितने एक दिन पेटूं, सांड से वो तो पूरा। एक थप्पड़ में तन्ने तारे दिखा दे से। तन्ने तो एक थप्पड़ में तारे दिखे, और मैं तो एक थप्पड़ में बेहोश होगी थी। मैं तो वे तारे देखण भी ना पाई, मन्ने तो होश ए कई वार में आया। अच्छा ही, देख बेबे, मेरे तै बर्दाश्त ना होवे, कोनी पेट्या जा रोज के रोज। काम कर ले, कोई बात कोनी, काम करना कोई गुनाह कोनी भाई। क्या हो गया, कर ले काम तो। पर मरेगी के? कै कै भैंस बांध रखी। फिर वा भी करवा दे गेला लाके। इस बारे में बात करूंगी तेरे देवर तै। महारानी तो ऑर्डर ऑर्डर चलावे है। हाँ तो कह दी, इब बात करूंगी तेरे देवर तै जाके। कह दे किमे सॉल्यूशन काढ लेगा, के न्यारा हो जाएगा, ना तो मैं अपने घर चली जाऊंगी। ए, न्यारी मत ना होइए, मन्ने एकली नै छोड़ेगी तू? फिर तू भी हो जिए। हाँ, दोनों बाहण मिलकर कर लिया करांगे। हाँ। पर न्यारी ना होवां दोनों बाहण। ठीक से बेबे, पर इस रास्ते तो पैंडा छुटवाना पड़ेगा, पूरा रीत से। कही थी ना पहला ही मन्ने तेरे तै ना, टेंशन मत ले। बस घायां पर नमक ना छिड़के। ठीक चालूं थी जचा जचा के पायां ने, इब तन्ने न्यू जाण पटगी मेरे तकलीफ से। ये तो मेरे बांगी ए चाल लिकड़ेगी। रो मतना तू। अरे गली से या। अच्छा। न्यू कहेंगे, पिट पिटा के गेर, माँ करूँ है। छानी गेरनी और रह रही है, गेरनी पड़ेगी। मैं मशीन में पानी घालूं सूं। घाल। कर ले। शुरू में ते लाग जाए तो सही रहे भाई। ये का तो तोड़ रख्या से। तू के करण लाग रही है? क्या हो गया? तो बुढ़िया, के हो गया? माँ पानी के छींटे मारण लाग रही थी, उल्टी सी के रह है। अरे, घबराने वाली कोई बात कोनी। वो खुशी की बात है? ना, खुशी वाली भी कोई बात कोनी, बाकी खुशी की बात हो जाएगी। वो उसका थोड़ी बीमारी है ना, उसका इलाज चलण लग रहा है। वो इलाज के चक्कर में शायद दवाई थोड़ा रिएक्शन करगी होगी। तो इतनी भारी दवाई क्यों दे दी तू? हैं, तू तो समझदार से। ना ना, डोज तो कती लिमिट की दी थी, मेरे ख्याल में असर फालतू कर दिया। ये डोज डाज, अरे न्यू बता, बीमारी के है? बड्डे की इज्जत ना करण की बीमारी, तो दवाई तो देनी पड़ेगी ना। अच्छा, अच्छा। हाँ। फिर देख, न्यू कहूँ, हाँ। या दवाई ना, न्यू कहा करे हैं, हल्की हल्की दिए, जै घणी ना ना, जाथर देख के दवाई दी थी मैंने तो, ये फिर मन्ने बेरा कोनी था, अगली बार तो थोड़ी और घटा दूंगी, दिक्कत ना मानो आप। हाँ, तू सीधे है ना, मतलब हजार में जी के मतना ठोके। ना ना, 100-100 करके ना चलूंगी ना, 100 की असर करनी बंद कर देगी, जब 200 पाऊंगी, फिर 500 पाऊंगी, फिर आऊंगी 1000 पे तो। चिंता ना करो आप, ओवरडोज कोनी होने दूं। अरे समझी कोनी, कदे जेल ना हो जाए, और तो कोई बात ना। कमाल कर रहे हो। और मैं तो देखो डरदा नहीं कोनी, बोल्या ना माँ ताई, और ले आज पीसे ले आया हूँ। तो मेरे ते क्यों दो हो, माँ ते दो। उठै जांदी वो घुस जाएंगी। ना ना, गया वो टाइम, आप माँ ते दो, ऐसा कुछ कोनी हुआ है। मेरे धोरे नहीं रहने चाहिए, इन पे हक माँ बाप का है। वो बालक ने ओड जोड़ करे हैं, और बालक जब कमान लाग जा है और वो रुपये बीरबानी के हाथ में देन लाग जा है, यो तो कोई तुक ना होया। अरे पैसे तो माँ बाप ताई दिया करता, फिर खोस लिया करते। समय का चक्रव्यूह है, हमेशा घूमता रहे है, समय सदा एक सा नहीं रहता। इब देख न देखो, माँ बाबू इधर रहेंगे। अरे मैं भी न्यू कहूँ, अक समय का चक्कर ऐसा है, तू देगी नहीं पैसे तो माँ और भी राजी हो जाएगी। अच्छा। हाँ। ठीक है, तो मैं दे दूंगी। ठीक से, फ्रिज में पानी है? हाँ, ये सारी चीज टाइम पे मिलेंगी और जगह सिर मिलेंगी। आप जाकर देखो, फ्रिज में पानी भी मिलेगा, रसोई में सामान भी मिलेगा, धोए होड़ कासण भी मिलेंगे, टाइम पर रोटी भी मिलेंगी। यो काम बढ़िया गया। हाँ। सुसरा ने जीना हराम कर रखा था। सुना है? क्या हो गया? ये बे कपड़ा मारना बंद करके मेरी बात सुन ले। क्या हो गया? आसंग कोनी। आसंग छोड़ दे तेरी भाभी। के बात होगी? आडी गेर के इतने भुंडे मारे हैं, मेरी कोहणी कोहणी बैठाई है मेरा। हाँ बा, झूठ बोल रहा है। काल की आवड़ी लुगाई के तै थप्पड़ खा लेगी। झूठ ना बोलती, सच्ची में मारे हैं और थोड़े कोन्या मारे। सारी नस चप चप करे मेरी कती। फिर तन्नै काल कोनी बताई? बेइज्जती हो थी। अर वो पूनम का आगे घणी हो थी। आज तो वा भी पिट ली। इब इज्जत बेइज्जती का डर किसका आगे है? वा भी पिट ली? हाँ। इतनी बड़ी बात होगी, थम इब बताओ हो। इब बता दी ना, इस बात का समाधान कर, अर कह तो न्यारा हो जा, अर ना तो अपने घर आ जाऊंगी। तो इस बात का समाधान मैं के करूंगा? माँ तै करांगे बात। क्यों, तेरी लुगाई कोनी? न्यू किसे किसे पे पटवाता हांडेगा? तो इब माँ जीवै है, माँ ए करेगी फैसला तो। तू भी जीवै है, मैं रांड कोनी। जिसका खसम जीवै उसका कोई हाथ नहीं ला सकता। आपने तो ना डर, जे थारे दोनों ही पीट दी तामी, तो के बेरा मन्ने पीट दे। हम तो लुगाई हाँ, तू भी लुगाई है। लुगाई बरगा ए सूं मैं। आई सूं मैं, मन्ने लागे डर। यो नया वर्जन तेरे में है, आज जाण पाटी है, तू लुगाई है। चूड़ी पहर ले मेरी। नू बता, कितनी मोटी ठाडी है वा, ऊपर बैठ के गू काढ देगी मेरा। चाहे कितनी मोटी ठाडी हो, माणस का आगे लुगाई हळवी होया करे। समझ मेरी बात ने, समझा दे उसने। देख, तन्ने इस बात का बेरा है ना, घर में माँ माँ की मानै है वा, अर माँ ने कह दूंगा मैं, अपनी तो हिम्मत सै ना। सुन इसकी, के बात है? हाँ। लेट रही ऊपर से, कोई काम धंधा कोनी करणा घरां? काम धंधा करके जब लेटी थी थोड़ी वार। अरे तो काम धंधा का टेम होया सै, न्यू कहे, काम धंधा करके लेटी थी। के बात है, कोल्हू में पेलोगे मन्ने? पूरे दिन कित लागे रही थी। अरे तो कोल्हू में पेड़न आली कौन सी बात सै या? मेरी आसंग कोन्या, मेरी सारी देही दुखै सै। तो के बात है, आसंग ना सै तो मन्ने बतावै रे, डॉक्टर के दिखा ल्याऊंगा। कित डॉक्टर के दिखा के ल्याओगा? डॉक्टर की बीमारी कोन्या मेरे। तो कोई बीमारी होगी, बताओगे जिब बेरा पाटेगा। वो ले रख्या तमने। के? वो डोरीमोन, तेरी भाभी। फिर उसने के करया? उसने मारी है मेरे। मारे सै? ना और। तो उसकी के हिम्मत होगी, काल की आयड़ी की तेरे मारी उसने? वा तो दादी बन रही इस घर की। तन्ने रेखा ने माँ अर बाबू सारा कुणबा नचा राख्या सै, एक वा बस में कोनी आंदी थारे। वा बस में भी ना आवे, अर वा ना बस में आण की। मन्ने ना बेरा, के तो उसने समझा दे, अर ना मैं तो अपने घरां जांगी। अरे तो घर न जाई, फिर कौन सा समाधान होया? मन्ने ना बेरा, आज ही उड़े, अर तू भी उड़े रह लिए। थारे घर ने? और? बेशरम आदमी का काम हो सै, तो सासरे में जाके रह। अरे वा बेशरमाई कर रही है कितनी, उन्ने शर्म भी ना आई। तो शर्म ना आई तो किमे गलत बात थी तो बतावै रे, मन्ने बतावै रे तू, माँ ने बतावै रे, बाबू ने बतावै रे। हाँ, माँ बाबू तो मेरी मान ले हैं। क्यों? वे तो न्यू और कह देंगे, दो और मार इसके। फिर कोई बात पर लड़ाई भी हुई होगी। बात के हो थी? आगे तो आगे काम बताओ सै, नाटगी मैं, काम की नाटते, अर वा तो लागी मारण मेरे। यो भी माँ ने कड़े पंगा करया सै, यो आधी उम्र तो जा ली थी इसकी कालिए की, कड़े इसका परथा करके ल्याई सै। यो कालिया है ना, म्हारी छाती पे चढ़ा है बढ़िया आला। हमने ना बेरा था, म्हारी देही तड़वाओगा यो। मन्ने पहली बेरा होवै ने, तो इसने के न पहली जचा दूं काम इसका। रहण दे, जचा दिया तन्ने तो काम। तू ए तो काम का कोन्या, ना वा हाथ लगा दे मेरे। देख भागवान, जो बतावै सै ना, मन्ने इब भी सपना सा लागै सै। मेरे या बात कोन जचदी कि थाम उसकी चपेट में आगी। अर थारे आगे माँ बाबू ही कोन बोले, वा कौन सी चीज है? कह दिया कर, चोट तो म्हारे लाग रही है। मन्ने ना बेरा था, इसी खप्पर भरणी है। अर मैं तो इब भी काम करके उरे न लेटी हूँ आके, कदे आड़े आ जा। जिद्दे मन्ने आप न्यू देखी, वो काल की रेखा भी न्यू भाजी भाजी बगे सै, मो के खुशी हो रही सै। रेखा के भी तो मारे उसने। रेखा के भी मारे हैं? मेरे तो पहला तो रेखा पिट ली, अर कमीनी ने मेरे तो बताई नी, अक मेरे पै हाथ ठा दिया। देख भागवान, तामी दोनों मिलके न समार सको सो। हम दोनों मिलके पकड़ के नू बड़ा देगी हमने दोनों ने वा। अरे, तो इब मैं तो बताऊं के उसने, लुगाई की जात रहेगी, न्यू भाई दुख रही, लुगाई का हाथ कोन लगा सका आदमी। हाथ ना लगा सकता, जुबान तो सै, कह तो सके है। माँ बाबू कोन्या तेरे, उन तै बात कर ले। माँ बाबू ने किमे कह ले, माँ बाबू पहले तंग आए बैठे था तरत। अर मन्ने न्यू सुनी सै भागवान, वा कराटा खेलड़ी सै। फिर कराटा खेली सै, उड़ा किते लड़े जाके चैंपियन में, म्हारी क्या लड़ेगी कराटे। अपना जो काम सै ना, हिसाब ते कर ले बच के। मेरी तो देख बोलने की हिम्मत कोनी। काम तो करूँ ए हूँ, जिसा मेरे ते बने। नू तो सही ना, अक मैं हाथ पै हाथ धर के बैठी रहूं हूँ। तो फिर पूरा दिन हो गया मन्नै तो आज लागी नै, और पूरा दिन उसनै हो गया रेखा नै लागी नै। तो ज्यादा ठाली तो वा भी कोन रहंदी, के सूती रहे है? वा तो ऑर्डर चलावै म्हारे पे, अक तम करो काम। ऑर्डर तो बतेरे दिन कर लिया तमने ऐशो आराम। उस तरह देख, चाहे पाछै आई सै, मगर जेठानी सै, थारी हिसाब सै। तू ना सुणै मेरी, जो मैं बात कहूँ ना, उसनै तो सुणता ही कोन्या, अपणी अपणी रागड़ गाण लाग रह्या सै। अरे तो सुण तो सुरी, या भी कोन मानती भाई। माँ। हाँ। माँ देख, तेरे पाँव पकड़ूं माँ। के तो के हो गया जब? माँ, माफ कर दे। ये तो खड़ी तो हो ल्यो। क्यां की माफी मांगो हो? मेरे तै कोई गलती होगी के इब? घर का सारा काम कर लेंगे माँ, अर ना थामने उल्टे सीधे बोलां। फिर? पर माँ, ये कोहणी कोनी खाई जावे। के हो गया? किसने मारी? माँ, बचा ले दारा सिंह तै मन्नै। के बात होगी? मन्नै तो कुछ करया भी कोनी माँ। ये न्यू कह, कौन मारा है? कौन मारा है? कौन मारा? तुम मारो रे? ए माँ, मैं बताऊँ माँ। हाँ। तूने मारी है रे? कोनी मारी है के बहू का है? मन्ने तो कोन मारी माँ। के बात होगी? किसने मारी है? माँ। तेरे बाबू ने? बाबू ने नहीं। और? मेरी भाभी ने। मन्ने माँ कै दिन होए घर में आई ने, मैं इनको पर हाथ क्यों उठा दूंगी? या तो ऐसा काम ना करे भाई। माँ, ये सारा काम कर लिया करेंगे आगे ते। हाँ, तो या तो क्यों मारेगी? इसने के मतलब है इनका को? और वो घणे मारे हैं माँ। और माँ, एक बात बताओ, आप तो न्यू कहो थे कि बेबे, ये थोड़ी ना तेज सै, इन तै बच कर रहिए, ये जो कर कहवैं उस हिसाब तै चालिए। बताई थी ना आपने मेरे तै? न्यू कही थी। तो फिर ये इतनी तेज है, इनके सामने मैं बोल भी ना सकती, मारण की तो बहुत बात। अरे भाभी, जे कोई काम कुम तै नाट जा ने, तो मेरे लिए तो हल्की सै, कोई हल्का मारिए। के? अरे जी, तो हाथ लगाया कोनी। मेरे समझ में ना आंती, कौन सा के, क्यां तै पिट्टो हो, कौन के करे है? बता दे, चुप क्यों सै? बेबे, हाथ जोड़ूं, सारा काम कर लेंगे और कुछ भी ना कहवां माँ तई, इज्जत तै बात करांगे। हाँ, ये भाई ना लाइन पर पटरी, इज्जत। मतलब तूने मारी थी? मारे कोना माँ, समझाई थी। अच्छा, जुकर समझाई थी ना ये? हाँ। समझाई थी ना? हाँ। जुकर मन अच्छी बात है, समझाई तो भाई समझ गई। हाँ। बड्डी है भाई, कोई बात ना, देख, इतना तो इसका फर्ज भी बना है भाई, बड्डी है घर की, इसकी भी बात माननी चाहिए, है कि नहीं? ये भी इसने न्यू कह दे, बार बार नहीं समझाओगी, म्हारे कति बढ़िया ढाल समझ में जब एक बार में समझ में आगी तो मैं बार बार क्यों समझाऊंगी बरमा? नहीं, या बात भी सही है। जब ये समझाई ना भूल जाएंगी, जब एक बार फिर समझा दूंगी। ना, ये भूलै है कोन्या। बस तो फिर, जब नहीं भूलेंगी तो आप पे बात सूत आगी। ठीक सै। ए बेटी, क्यों तो तमने समझना है और क्यों कोई समझाना है, अपना अपना काम करी जाओ। घर में तीन बहू है, ठीक सै, तीनों बहुआं का बांटा काम कितना होगा? कितना भी ना। कितना ही भी ना। अच्छा, खेत का भी करे हो जब भी बांटा ना आंता। तो वही तो कहूँ। हाँ, एक घर का कर ले, हाँ। एक गितवाड़ में कर ले, एक खेत में चली जा। बस। बता। सब भाई मिलजुल के काम कर लिया करो घर का। ठीक सै माँ। बन जाएगा नहीं सारा काम है? हाँ, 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 हाँ। सारा ठीक हो गया ना? और इज्जत? हाँ ताऊ, हाँ, इज्जत बहुत बढ़िया देवांगे। किस माँ, इज्जत तो बोलेंगे कि? हाँ माँ, बिल्कुल माँ जी, माँ जी करके। हाँ माँ जी। हे बेटी, भला हो थारा, और सब तै घणा भला तो इसका हो। इसका क्यों हो माँ? भला तो इसका बाबू का हो, इसकी माँ का हो, और इसका बाबू आने लग रहा है। अच्छा। ले जाओगा ना 10 दिन खातर। हाँ, लेकिन इज्जत ने ना भूलियो, क्योंकि 10 दिन बाद उल्टी भी आ लूंगी मैं। ठीक है बेबे। है ना? हाँ। इज्जत ते ही पेश आइयो, नहीं तो फिर मैं तो तेरी गेले चल पड़ूंगी, तो चल, मेरी तो ढब्बण है तेरी माँ। आड़े रही है माँ, तू मर दो। मैं तेरी माँ, मेरी ढब्बण है, मैं तो दो चार दिन तेरी गेले डटाऊंगी। कोई बात ना, फिर मैं भी चलूंगा तो, मैं भी को रहंदा है। ओहो, ना ताऊ, आप है ना, इब न्यू ना सोचो, हम पहला जिसा व्यवहार करांगे थारी गेल, बहुत बढ़िया ढाल पेश आवां। चाल पड़ूंगा भाई, मैं नहा ल्यूं, फिर कदे मन्ने छोड़ जाओ। बाबू। माँ, कहण तो लाग रही, हम सारा काम कर लेंगे। ठीक है, समझ अरे कोना, समझ गई है। हाँ। समझा दी म्हारी बहू ने। ये तो समझ गई भाई, तो थारे घर परिवार में भी कोई इस तरह की बहू हो तो एक बार मन्ने मैसेज करके जरूर बताइयो, मैं उड़ै पहुंच जाऊंगी उनती। हाँ, बताने का। अरे या दो लड़े का राज सै भाई, जाए समझा दी तो इसी समझा दी, फिर कदे भी नहीं भूलना है। मैं बिल्कुल बता दूंगी कि बड़ा की इज्जत क्यूकर करी जाया करे, चाहे तो बातां तै मान जियो, नहीं तो लातां तै जरूर समझा दूंगी तुमने आगे ना। तो एक बार पां धर दिया ने भाई साहब। हाथी का बच्चा है। तो वीडियो किसी लागी प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम।